आहा, बने लगत हे ओ, महूँ दिन भर एती तेती में थक गे रहिथँव। थोड़ा को नीचे कति ले देहू, गोड़ के चपक देहू गोड़। आहा, बढ़िया लगत हे। बने चपक, हाँ। अइसने सेवा करे कर, बढ़िया त तो मिलही, डउका के सेवा नहीं करे त काखर करबे? हाँ जी, तोर सेवा नहीं करही, पड़ोसी के थोड़े जाहूँ। हाँ, वही बात है। हाँ। हाँ जी। हाँ, बस अति बढ़िया लगत हे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ते का सोचत हस? मैं कुछु नहीं सोचत हँव जी, ये दे चपकत हँव। तो बने दबा ना था। ये दे दबात हँव रे दादा, ये दे नहीं देखत, ये दे। थोकन तो ये दे मिल। ये ले। ओ, थोकन वो दे, नीचे डाल। ए हे, अतका सेवा करबे तभो ले, एती तो पसंदे नहीं है। बने दबा ना जी। ये दे दबात हँव, ये दे थके होबे तहूँ। तो दिन भर में घर के बुता करत रहिथँव। रांधत पसात मही सगरी बुता कमाई करत, तैं थके हस, देख ले। गोड़ का मही चपकत। देख ना, अइसे, अइसे। पाँव तरी चपक ना जी। अरे ते चपकत त हँव, ये दे, देख, ये दे, ये दे। जेन पत्नी के सेवा करथे ना, तेन आदमी के कल्याण रहिथे। ये दे, जाने? देख, ये दे, सेवा तो वही आदमी मन ज्यादा खुश रहिथे, जेन बाई के सेवा करथे। ये हे। बने दबा ना जी। सेवा कर ले कर एको दिन। बड़ा मुश्किल हे, हो। ले ना जी, कोनो दिन तोरो दबा दूँ, ओमा का हे? आए भन कोनो दिन कहे हस दबा दूँ कहिके, उल्टा तो देखत हस स्थिति ले का करी हा। कलयुग हे जी, आजकल बाई के जेन सेवा करथे ना, तेन आदमी मन के ना एकदम घर दुआर सब भरपूर रहिथे, लक्ष्मी रहिथे, लक्ष्मी बाई मन, जानथस? तोर सेवा कराई में तो मैं त्रस्त हो गया हूँ मैं। थोकन मोर हाथ पिरात जी, दबा दे मैं। मरी के दबा दे, उससे लग जाथे। का कहे जी? मैं कुछ नहीं कहे हाँ, तो सुने के पता। हाँ जी। नरी कइसे ऊपर में रख ले कहे, वही तकिया में। ऐसे? हाँ, हाँ, ये ले। थोकन मोर मुड़ी तक पिरात जी, ए दे, ए दे मेरा, दे मेरा। का करे? ले ना जी, कैसे ले ना, करना? ले ना, चपकत तहाँ पहुँच वही पास। दबा एक तनी। ये, ये, को सेवा का काम के? हमारे तो झन करबे कुछ, वो दिन चाय बना दे, एक कप तो जा बना के पी लेबे। उसने कोई बोलही? ले ना जी, तोला नहीं पियावे का दे त कहिबे। अभी की हाल तय बना। वही तो बना के सब दे करत हँव। ए मोर अंगठी थोकन उंगली तोड़ दे जी। हाँ। हाँ जी। फूटी से? हाँ, मस्त लगत जी। हाँ, हाँ जी। सुन ना जी। का ना, का होगे? का सब्जी बनाबे जी? अब तहीं बना देबे, तहीं बना। ले, मैं थोकन थक जाथँव जी, बना लूँ। तो रोज तो मही बनात हँव, देखा है गर्मी का, अगर तहीं बना देबे तो का होती? आज तोर हाथ ले खा लेते हो, कथों। तो सुन ना, मोर सहेली है ना, मोर सहेली वो दो पारा के। और सब भगवंती, भगवंती जी। हाँ, जान रहे हो ना, वो तो बगल वाली। हाँ, हाँ, हाँ। तो वो ना मोर पार्लर जाए खातिर जी, सब मैं थोकन चल देते हैं, तब मोर आज लेते साग भात ला रांध देते साथ में। अच्छा, तो त सुन ना जी। बता ना। वो है ना, ओखर घर वाला है, ओखर बर ना कान के लंगठी सोना। सोना मैं जान रहे हो तो का करत, मोरो बर लेके ही दे। वही तो मैं भी सेवा करत हूँ, का यहाँ नन के देख देख के सीखा था, लगत हे मोका। कैसे कर जी लेके? ले ना, ले हो, ले हो। फिर खाना का तो आज बना देते ही हैं, तोरे हाथ के खा लेते हैं। ले ना जी, मैं पार्लर जाहूँ कहा था। कोई झन बताबे, रांधों पसाथों, तेला आरा पारा में झन पता चले। मैं कोनो नहीं बताऊँ जी। मैं अपने आदमी की बेइज्जती थोड़ी करवाऊँ जी। अरे तब कोई कोई मुँह ले मैं सुने हँव दादा, इससे बात के अरे, जलनही में पड़ोसिन मन। जाने अचानक जाने देख डरथे ना तो कुछ कहीं करत। वो दिन वो लता का कहिथे, शक्कर बन गया नहीं से। तेन हन्ना जी तो बर्तन मांजत देख डरथे। भाई ये ओखरे करस्तानी, हाँ। बताए कोई कोई ला मौका संगी साथी मन बोलत रहे, "डौकी के काम ला करथे।" वो लबलबही असन हवय थोकन, जाने? भाई, ओखरे वही ला जाके पूरा पारा मोहल्ला में बोए होही। बोलबे को दिन, अइसने थोड़े हे। तो सुन ना जी। मैं ना आवत हूँ, आवत हूँ। वो काय ना, थोकन मोरो बाल के देख ना, सेटिंग मेटिंग सब गड़बड़ा गे, देख। पूरे दे हिम्मत में तोर बूता ल करथंव, का करबे? ले जा, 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 बढ़िया जा, ले। तोरे जूते के कारण तो मैं सब अंदर करथंव, तो सुंदर दिखत रहो रे मोर चना। तबे ते बोल। ये हो दीवाना पहली बार। अरे सब बूता ल करथंव। आवत हूँ जी। हाँ, हाँ, चल, चल। हाँ। कर दे सब बूता ला। एहू ना डौकिन के बूता कराई, बड़ा मारना के बात हे जी, देखा पूरा एकदम। आ गए वो ब्यूटी पार्लर में? आ गए जी, बंद रही समय। ये, अच्छा, थके भर गए रहे, संगत में पहले पूछ लेते। फोन कर लेते, मोबाइल तो रखे था। कैसे बोले? सहेली मन संग जाए लग जाथे ना। अउ बाकी दिन जाहूँ जी। एक तो मैं बूता करे मोर हाल, वही दिन नहीं जाए रही थे, अभी करते नहीं, संग में कब हम देते हैं, बर्तन मन के निकाल निकाल के, अउ कुछ भी ले, ठीक है। मर जाहूँ हंस के, एक तोर प्यार। भैया, आवत गा? ए, बैठा, बैठा भैया। ए, भाई साहब, भौजी दुनों कहाँ गए रहा? अरे भाई, हम गए रहे तो पार्लर लेके रहा, वही करती ना। बंद ऐसे कहे जा रही भाई, यहाँ थोड़ा मैं लेके ये देखो तो गई अभी के पार्लर। हाँ। तब एहू लहुट के आथे। अरे, दे देख, मेरा बड़ दिन हो गए, महीना दो महीना में जाते रहते ना। बैठ, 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 भाई ना बढ़िया गोठिया ले तो सब बने बने। अरे, सब बने अब बने बने। घर तरफ सब है? हाँ दीदी। अब बड़ दिन में आए हो। तो का करी? हाँ, वो काय काम बुता चला के घर? सब बढ़िया, ठंडा बैठा। खेत वेत सब ठीक है, हाँ। बोआए हैं बढ़िया। बढ़िया बोआए हैं तो थोड़ा बंद खादा ज्यादा रहिसे। हाँ, हाँ। वही में गड़बड़ा का का तो दवाई निकले है, का का काम सब बढ़िया जाथे। हाँ। नहीं, मरे चाऊ भग भग ले जाम गइस। ऐसे हो? हाँ, मैं तो खेते कति नहीं गए हम लहुट के। अब जाए थन गए थे दोनों प्राणी, वही में थोड़ा हो गइस करिया। हाँ। अब बताई, पेंटिंग, पेंटिंग हो जाते हो माँ। ऐसे का? हाँ, मैं चल तो करवा डाला हूँ, ये गए रहे पार्लर। अब देख नहीं देखा, देख लेते हैं, हाँ। अब एक बने पेंटिंग दुर्गा मैया से नहीं का, वो काय पार्लर, पार्लर जी जाते हो। अतका सुंदर है, तब पार्लर में हम पार्लर हमार असन के डामर रोड का लेके पड़ते का। हाँ, देखा, हमका कहती, तैं जा पार्लर में नहीं, सर, सही बात है। तो का है ना, खूबसूरती बरकरार रखे बर थोकन जाए लगथे पार्लर। अच्छा, तो हाँ। काय रामदेव बिहन्ना ले एती ओती टांगत रथे, तेनो मत बनथे हाँ, का? वैसनो कर लेथे, हाँ, हाँ, काय करथे ओला? करथे वही योगा, योगा, योगा का करथे? योगा, योगा। ठीक है, ठीक है, ठीक टांगत रथे, ओती टांगत रथे। मोर पेट यार निकल दिस, तेन अपना अपन कम हो सब। वो योगा में। तो हमर यहाँ ना, वो बहुरिया के निकल गइस, तो 9 महीना के बादे कम होइस का? अरे, तो आने बीमारी हो है कुछ कहीं। वो बाबू होइस ना, हमर यहाँ तो छोटे हो गए जो। होइस भाई, होइस। हाँ। हमर तो फेर हो गए। अच्छा। अब मोर तो भौजी के भारी मया हे गा। सही भैया। तैं का जान देते? अच्छा, पारा में ना सुने होगा, गांव में शोर है भैया, तुम दोनों मया है। ए, अति मया करथे मोर बर, तो देखे कहाँ है? यही देखे होगा चाय तो पानी में पिया मैं। हाँ जी, लात है ना? है नहीं? हाँ। भारी मया करथे हम। सही भैया। तब देखबे, ओखर बर पानी मंगाए हम। हाँ। अब देखबे, के शब्द कहिहूँ, तो तोरो बर पानी लेके आ जाए। सही बात। जेन जो पूरा केयर में रखे हव, जेन जो शॉपिंग करथे हो। माने ल पड़ही त तोरो कका। तोर घर का हाल चाल हे बहुरिया का? देखा तो करथे कि नहीं? मन लगथे करथे नहीं ना। तो का करबे भाई, के दे। अब चलथे, अब वइसने धीरे बानी। कभू कभू हमरो आटा टेढ़ा हो जाथे, फेर नहीं, अभी ठीक हे। हाँ। देखबे, कहत हँव। हाँ। ए जी, सुनत हस? हाँ जी। हाँ, पानी ला तो दे। भैया, पानी ला तो। हाँ, लावत हँव जी। के हम यार। हाँ? ला ला, पानी के ला, जल्दी ला तो। हाँ जी। ए, देख, कैसे गया? देख, हाँ, उहू को दे दे, उहू का। भैया का। कस गो भैया, बैठ ले, बैठ, बैठ। अच्छा, पहले ले, ओती रख हाँ, मैं रख के आती हूँ। हाँ, ये देखे कैसे? नहीं, सही, सही बात। ठीक है ना? अरे, हाँ। एकदम बढ़िया है। ये कैसे कर? भारी दम तोरो का। तब ये रोशनी रखे। वो एक बात पूछो। हाँ, बतावा ना। भैया बर तुमन अतका मया करथा, जेन कथे तेन करथा, तो भैया ह तुंहर कहना मानथे कि नहीं भौजी? मोर सब कहना मानथे जी, मैं अब्बड़ अरे, एकर सब कहे ल मानथव गा। हाँ? ए, डौकी के कहे नहीं मानही तो काकर ल मानही त? नहीं, सही बात। यकीन नहीं होई त मैं ट्रेलर देखा। नहीं, नहीं, नहीं लगे। लेवा ना, देख लो, मोर से कतका मया करथे। लेवा ना तो दिखाई देवा अब एको ठी ला कम से कम। हाँ, तो फिर हाँ, हाँ, हाँ। ये तो मया हे, अउ का हम, अउ का दिखाबो? सुन ना जी, ओ दे, दू चार ठो बर्तन हे, तेला जाके मांज। जा ना जी। अब मोर देवर बाबू ला देखावा, एक कनी मैं मोर से कतका मया करथा तेला। मैं सही करता देख रहा हूँ, एकर मया के कारण देखा। हाँ। नहीं, नहीं, वही चीज हाँ, हाँ। हाँ, बस नहीं, ये तो करो नहीं, हाँ, हाँ। करो नहीं। मैं सब कर लेता हूँ। ए, सिर्फ ना देवर बाबू ला मया देखा। अच्छा, नहीं, देखा तो कतका मया हे, जब हाँ। जब ही बते कर, हाँ। चल, नहीं, नहीं, ठीक, ठीक, ये है ना, ऐसा होना चाहिए थोड़ा सा। हाँ। भारी मया गा। हाँ। ये साले मन कहाँ के बइठे आ गए हे, पूरा जंजाल म, फिर बहाना पाके पूरा मंजवाइस दिस नहीं दे सब बर्तन को। ओहो, कहाँ के केहू ना बइठे आ गए हे, समझ म नहीं आथे पूरा। टेलर देखाथंव, टेलर का ये दादा बर्तन मंजवावत हे मोला, कई बहाना कर करके। चल रे दादा, डौकी कहे के नहीं करबे तो काखर ल कहे करबे। चल। कुछू काम के नहीं हे, देख ले बाई, तभो रह तो आए त आने कुछू जोंग देवा ला तो बाते नहीं, बर्तन एक मंजवात हे। चल, तो मंजिया नहीं, का करिहौं रे भाई, चल, कैसे करबे? जेन किथों ना देवर बाबू, तेने करथे मोर राजी। नहीं, नहीं, वो लगी सही, उतना मया दुलार अब्बड़ हे। हाँ। देखा, माई से कैसे करबे? हाँ, देखे हस ना, ये तो आ गे जी। हाँ, जय। मजा आ गे जी। तो वो तो सफा मजा आ गे। देख रे भैया, इतनी तेज मया कारण मयाच के भैया, मयाच, मयाच का, हाँ, मयाच। चल भाई, मैं रोज सुनथंव रात रात के, का ढेंकी असन बाजथे अउ कलहरथे तोर घर म गा? नहीं, नहीं, वइसना नोहे भैया, हमन ना तोर बहुरिया दिनों राग भैरव गाथन। अउ एक ठो लाए हन ढोलक, ओही ला तोर बहुरिया बजाथे, तेन। नहीं, बस वो, बस वो सुने ना, हाँ, भदा भदा वइसे, आ, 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 अइसे। हाँ, हाँ, हाँ। ओही से भैया, ओही ला, ओही। हाँ। मैं तो आने सोचा नहीं, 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 कुछ वइसना नहीं, वइसना शक झन करबे। अउ वइसना शक नहीं कर। भारी मया वो का शक जानथस? भाई हे पी के आके बहुरिया के थोड़े कूटत हे, हाँ, समझत रहे मैं। नहीं, वो राग भैरव उसने को क्या हाँ, हम लोग इसलिए समझत रहे। हाँ, गलत लड़ाई झगड़ा हो, हाँ। मारा मार, हाँ, मजाक, मजाक। मैं समझत रहे, पी के आके का कुचरत हो है बहुरिया का, उसने मैं सोचत रहे। हाँ। अउ देखा। नहीं, नहीं, देखावे को हाँ। ठीक है। ये रहे दे, ये तो मया आएगा, ये दे, दे। देखते ना भाई। एक ठे में कैसे मया आएगा? तो क्या दिखाना ना, आप बैठे आए हैं तो। अब का हमर मया ला दिखाना भी जरूरी है जी, दुनिया वाले को, है ना? हमर देवर बाबू हा, अउ ये हमर देरानी बाई है, बाहर में जाके दिखाही नहीं, तो कतका मया करथे हमर भैया भौजी हा कहिके। कतको मया हा नहीं बने ना, हम लोग की जो उंगली रहिथे। सुन ना जी, जाना कहीं झाड़ू मार दे परछी ला वो, जाना। नहीं, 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 मया है भैया, मया, मया। हाँ, नहीं लगत हे दादा। नहीं, मया है भैया, मया, मया। अरे दादा, बाहर है, डौकी के कहीं नहीं करी, तब तक तो बनबे नहीं करे। इही मारे मारे बैठे बर, अब काय मौका छूटत हे रे। अरे डौकी कैसे करी बाहर, हम नहीं तो सब लगा जोंगत रही, का करे जाए। बड़ तहूँ जमा के रखे है भौजी। कैसे करबे? अउ सुन ना। थोकन मुट्ठी में रखना जरूरी है ना। कैसे भैया दिनों दिन सुखात जाथे, तेल हमको समझ नहीं आथे। हाँ, नहीं लगत हे। मेहनत भर करत हे जी, फल ह तो दिखत नहीं। अरे, देखी ना। नहीं, नहीं, सही बात है, हाँ। अब ये का थोड़े दिख जाए। नहीं, नहीं, वो 9 महीना खेले। हाँ। हाँ, नहीं, सही बात है। ऐसे? ले। हाँ। भैया, अब ले मया प्रेम का बढ़ाव, अब हमन थोड़ा जात हन, हमू अब अंते जाए रहे। ये बात ल कहिबे झन एती तेती। मैं भौजी कहूँ। ए है ना, सिर्फ हमर मया, मया तो हाँ, तुम मला दिखाए के हाँ, बस। हाँ, ये दिखाए, अब हम घर देखे भैया। एती तेती नहीं है। अब तेनो मया है। मया। हाँ, ले वा, ले वा। ले चल, चल। हाँ। अब तय है। हाँ जी। ये काम का तो मर जाऊंगे कर दादा, कोनो आए रहिथे त इसने डौकी के मया रहे त हो गे कल्याण। बताओ। अब वो हम कहिस नहीं, मन हाँ, मया वया नहीं करे का एक दूसरे से, ऐसे की ना। वो इसने बर्तन का मंजवाए वाला लोग है वो। अच्छा, कौन आने के सब कर बैठ, बैठ भाई, बैठ। कैसे सुखात जात हस भाई, मोला समझ नहीं आत हे तोला दिनों दिन। अब देखत हस रे दादा, वो दिन की स्थिति ले का गुजरे हे देखा। चल तो मैं तोला दवाई बताहूँ, ओमा बघवा शेर बन जाबे। एकरो दवाई है? हाँ, चल तो तय। चल, चल। दवाई, चल। चल तो मैं तोला शेर बघवा बना। ले, मैं तोला अभी दवाई देत हूँ। काम कर दे है ना? अरे देखबे, बघवा बन जाबे त बघवा, बघवा, शेर। ऐसे का? हाँ। छे ना। हाँ, चल, पी। ले ना गा। अरे आँखें मूंद। अरे मया भौजी के नाव लेके पीता है, देख। चखना वखना लाए रहिते तो अरे नहीं, नहीं, नहीं लगे, नहीं लगे। चल, पी, चल। भाई करू है। आय, बोल, बढ़िया लगा जी। अरे, फेंक दे। अरे। ये शेर बने दवाई। थोड़ा अउ बाँच गए है। मार वाला पूरा 10 शेर बन जाबे तो। कइसे परेशान, सब पूरा। अरे दादा रे, मैं अइसना दवाई नइ पाए हंव भाई दादा। का मजा आ गे भाई। भैया, मैं ना बहुत त्रस्त बाई जी से, बहुत त्रस्त। देख, मोर स्थिति का ते देख रहे, देख रहे ना। हाँ। का परिस्थिति में गुजरत हन, ये डौकी के चक्कर में, देख तहीं जान। का करे जाए फेर, एकर कुछ उपाय बता। मैं बतात हंव, यही है दवाई समझे, एक अउ बचे हे तेला पी, अउ जाके देख गदा, देख गदा, देख गदा। सुन ना भैया। मजा आ गया। हाँ, सुन ना। ये सारे डौकी के देखे तो तरस है। सुन ना। पूरा बर्तन मंजवाथे, बहरवाथे। ले बता ना, बता ना। ते मन पूछत रहे ना, काय कलहाथस भाई कहिके। अभी मैं तोला सत्य वचन बोलत हंव। बता ना भाई, बता ना। तोर बहुरिया ना भैया, मोकर रात के अतका दोहंगाथे, अतका दोहंगाथे। ओही मन भैया, मैं मार के कलहरत रथंव, मैं भैरव राग। तो दिन का हे भाई घर धामराज, धामराज। ढेंकी कस कूटत हे, वाह, अइसे कलहरत हे, तैं तो कत रहे ना, गाना गाथन, का कत रहे भाई, भाई बता तो। अपन मारे काला बताए भाई, तो देखे दे है। हाँ। है ना? ये सारे डौकी का छोड़ा भन नहीं। कुचर, कुचर, कुचर। है ना? गियर में ओकर लाने से बिल्कुल सुधर जाए। भाई, मैं पूरा ठाड़ सुखा गए, ये तो बोला, जो बोला, ओती काम ला हटर हटर, ये डौकी। चल, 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 आ जाएगा ना। अरे छोड़ होगा, चल, चल। आ लेगा। चल। अब तो मजा का मैं पूरा बता ही रहा हूँ। सुन ना भैया, मैं अभी अपन घर निकल, मैं अपन घर निकल। मजा समझ, अरे डौकी मैं ना देख लेना। ए डौकी, तोर टीवी, मोबाइल वोबाइल सब बंद करते हैं। तोर बहुत हो गए नाटक। संगी साथी सबके बीच में मोर पूरा फजियत करा दिए। ये समझत का अपने आप का। अभी तक मोबाइल नहीं रखे हैं, रख होती। और बहुत हो गए है ना। तो का हो गया जी? आते पी के आए? तो तोर कारण पिए हनी, मैं पीछा कबू देखे थे मोला पिया। वही तो आश्चर्य लगत हे, ते काबर पी के आए? तब तोर बहुत नाटक हो गए है ना, आज तो मैं मारबेच करी हूँ। सुनो ना जी। सुन ना जी। हाँ, बता, बता, का हो गया? सुन ना जी। बैठ, बैठ। तोर बहुत नाटक हो जाते हैं, मैं कुछ नहीं जानूँ। सुन ना जी। हाँ, बता। मैं तोला एखर सेती सब काम ला देथंव जी। आज दुनिया में घर घर तक जाके देख ले। हाँ। सब दारू मद मस्त। सब पीथे, हाँ? संसार पीथे, फेर इसने डौकी गुलामी कोई नहीं करे। सुन ना तो, सुन ना। बता, बता। सुन ना जी। हाँ। मैं तो दारू मत पिया, गांजा माखुर में मत लीन होवय, दूसर आदमी मन कस, हैं? तें बदमाश मत बनस, दरुहा गंजेड़ी मत बनस, जैसे सबके घर बर्बाद होए बैठे, वैसे मैं नहीं चाहूँ जी कि मोरो घर बर्बाद होए के। एखर वजह से जी। तब तैं इसने बर्तन ल मंजवाबे, तो हैं? सुन ना जी, मैं हाँ, मोला काम करवाए कोई शौक नहीं है जी तोर से। मैं सही बोलत हूँ, मोला काम करवाए कोई शौक नहीं है जी। मैं है ना, एखर सेती तोर काम बर जोंगथंव जी, कि ते घर में रहे ना, अउ काम में जा, काम ले आ, अउ घर में रहे। ऐसे मत ते घर में रहे रे, घर के काम काज में मोर हाथ बटाबे, त ते बिगड़स नहीं कहिके जी। एखर सेती तोर बोलथंव मैं, नहीं तो मोला कोई शौक नहीं जी, मैं अपन आदमी से कुछ नहीं जाना, आज के बाद आज के बाद काम कराहूँ जी। मैं कुछ नहीं जाना, आज के बाद घर के भीतर तोला घर में परीक्षा। मैं हर रोज कर लूँ जी। करबे ना? मैं हर रोज कर लूँ, मैं हर काम कर सब करबे। गाँव में मैं पिए काबर हूँ? तोर कारण। अगर गाँव में मनी हंसतीस चार जी, डौकी के कहे करत हे गई, तो आज मनी पिए रहे। ठीक है ना? ते आज के बाद मत मैं कह दे कान चीपत हूँ, आज के बाद मैं नहीं ते मत पीबे जी, मैं तोर से कोई काम नहीं लूँ जी। फिर मोर बाहरी काम मोर, घर के तोर। मैं सब काम ठीक है ना? मैं आज के बाद नहीं लेकिन कोई गंदा मर जाऊँ हंस के।